Praise the Lord. Praise the Lord. Pagin pusace kuruweni ramkam cedewa. Devam Amcan sanat leba kuce putace ni puirat kuce novia. Amen. तुम्ही चावडियान मरिया बरी खबर हाडली. आणि ती पवित्रत्व रिंगर बेस्ट झाली. नमान मरिया गुरपेन मरले तुम्ही तुझे संगत आश्रय आम्ही तर तुझं देवान सगळी फॉलो चेंजेस. भगवान मरिया देवाची महिमा पापियां करते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आपले समेची साकर. तुझ्या शब्दाप्रमाणे आम्ही ते जाऊ. नमान मरिया गुरपेन मरले तुम्ही तुझे संगत आश्रय आम्ही तर तुझं देव आणि सदैव फॉलो चेंजेस. भगवान मरिया देवाची महिमा पापियां करते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. आणि देवासोबत मुनीस झालं आणि आमच्या मध्ये येलो. नमान मरिया गुरपेन मरले तुम्ही तुझे संगत श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव फॉलो चेंजेस. भगवान मरिया देवाची महिमा पापियां करते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळेला आमेन. मगीन देवाची महिमा पासो विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पोहोचू शकते. माग्या येसुम्या बडव्यान बरी खबर दिल्यावरी तुझ्या पुतान क्रिस्तान वंशपान आम्ही कष्टाने लहानपणाचा आनंदा कमी पावसा तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने वसवणं मागता. त्याच ख्रिस्तांच्या सुम्या महिमा बाप्पाक आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या बडव्या मुचारकन्या सर्गींच्या दैन मका दिलाय तुझे तब्येत मोठीच वडाय संभाळले. आमेन. कृष्णाचा विषय आणि निरंतर प्रकाश संचेर फांकोंदी समाधान विषयोगी आमेन. एक घडी भर आमचे दोळे आम्ही दंक्या आज सगळी गजमता सरल्या भावार्थ्यांचे स्मरण करता. नोव्हेंबरची 2 तारीख तेन्ना आमी आमच्या फुलगंत्रींतल्या आत्म्यापासून मागता जेजू तांकां आमच्या मागण्या वरवीं सोडवण दिता. ह्या वरवीं ती सरगार वेतात आनी आमच्या पासून आमच्या सुम्या लागीं आमच्या हर एका गरजां पासून विनंती करतात. प्रत्येक रितीन आमी ह्या घडये आमच्या समेस्त सांडिल्ल्या आत्म्या पासून आमच्या कुटुंबांत सरल्या समेस्तां पासून उडास आमी हाडया आनी एक आमचे बापा एक नमान मरी तांचे पासून आमी भेटोवया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडटो ग्रास आज आमकां दी आनी आमची चुकलेल्या मुक्षितां तशी आमची पथकां बगोस आनी आमकां ताळ्ळें पडून दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझे कुशीचे फळ जेजू. भगवान मरिया देवाची महिमा पापियां खातीर विनंती करत आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आनी सदां सर्वथा आमेन. तसनाचो विश्व तांकां येसुम्या आणि निरंतर प्रकाश तांचेर पंगोदी समाधानांसर आत्म्याची घेवली. आमेन. आमी आमच्या सुम्याक एक घडी भर वडा तळ्यार स्तुती करया. तो आमचो राय सदां काल आमच्या गरजां पासून धांवून आमकां येवन तो सुटका दिवचो आमचो सुमी. त्या आमच्या रायाक आमी स्तुती करया. आमचो राय तो आमचे पातक तो पळयना, आमकां तो सांबाळून व्हरता. जे पातक केल्यारी तो आमकां सांडून घालिना, आमचेर तो दया दाखयता. त्या आमच्या सोम्याक ताच्या काकुळते पासून ताणें आमच्या पासून केल्ल्या
त्या त्यागापासून ताच्या मोगापासून आमी ताका स्तुती करया. तो आमचो धनी, आमचो सोडवणदार. कित्याक देवान संवसाराचो असोय मोग केलो की आपल्या एकल्याच पुताक ताणें ओपोवन दिलो. ताका सत मानतल्यांक ससनाचें जिवीत मेळच्या. त्या आमच्या सगळ्यांक आमी व्हडा तळ्यान आमच्या मायकान म्यूट करया एक घडीभर आनी आमच्या तळ्यांनी आमच्या उतरांनी ताची स्तुती करया. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 हालेलुया, जेजू, हालेलुया, जेजू, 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 हालेलुया, जेजू, जेजू, हालेलुया, जेजू, हालेलुया, जेजू. हालेलुया, Jesu, हालेलुया, Jesu, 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 हालेलुया, Jesu, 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 Hallelujah, Jesu, Jesu, hallelujah, Jesu, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah. Jesu, Jesu, Jesus, Jesu, Jesus, Jesus, Jesu, thank you, Jesu, Jesus, Jesu, thank you, Jesu, Jesus, thank Jesu, you, Jesu, Jesus, Jesu, hallelujah, Jesu, hallelujah, Jesu. hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah. John chapter 6 आमकां सांगता बापान म्हज्या आदीन केल्लें सगळें म्हजे सरशी येतलें आनी म्हजे सरशी येतल्याक हांव कितेंच पयस करचना कित्याक हांव सर्गीतान देंवन आयलां म्हजी खुशी करूंक न्ही पगार म्हाका धाडलेल्याची खुशी करूंक आनी म्हाका धाडलेल्याची खुशी ही ताणें म्हजे अधीन दिल्ल्यान एकल्याक सयत हांवें होगडयनाय बगार निमाण्या दिसा तांकां हांवें जिवंत उठयजय म्हणून पुताक देतल्या आनी सतमंतल्या प्रती एकल्याक सस्नीक जिवीत मेळा जय ही जावन आसा बापाची खुशी. त्या आमच्या बापाक आमी स्तुती करया. अर्गां तुका बापा, अर्गां तुका बापा, अर्गां तुका बापा, होगळाप तुका बापा, होगळाप तुका बापा, महिमा तुका बापा, स्तुती तुका बापा, नमान तुका बापा. हालेलुया, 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 हालेलुया. जी तुका जेजू, जी तुका जेजू. स्तुती तुका जेजू, मान आनी होगळाप तुका जेजू. ह्या मॉर्निंग मन्नात आमकां तूं सांगता हाडलां जेजू. आयच्या दिसा तुवें आमकां सांगता हाडिल्ल्या पासून आमी तुका अर्गां दिता जेजू. कालचो सगळो दीस तुवें आमकां राखून येयलय. रातीक बरी न्हीद पडून सकाळीं उठून तुजी स्तुती करून तुवें आमकां फाव केले. जेजू तुका जावं अर्गां होगळाप स्तुती महिमा. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. जेजू, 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 जेजू. या पहिल्या कणात आमी मागया आमच्या कुटुंबांतल्या हर एकल्या सांग्यापासून प्रत्येक रितीन आमच्या कुटुंबांत आसच्या मनस्ताप झगडे राग मोसोर हर एक जेजूच्या कुर्सा म्हणा घातल्या आनी ह्या कुटुंबांतल्या हर एकल्या सगळ्यांच्या देवाचो आशिर्वाद देवान येवन दी. देवची कृपा काकूट दया माया देव येवन दी मागया. कुटुंबांत आसलेल्या हर एकल्या भुरग्यां पासून वडिलां पासून उतर प्राय पावल्या वडिलां पासून मागया. आमच्या शेजाऱ्यां पासून आमी मागया. आमच्या गांवां पासून आमी मागया. आमी रावच्या त्या कंट्री पासून आमी मागया. आमी काम करचे सुवाते पासून आमी मागया. जेजूच्या गणित काकूट दया माया तेंच देवन येवन दी. जेजूचो आशिर्वाद हर एक आमी काम करचे हर एक जाग्यार येवन पडून हर एकल्या जणांक एनॉइंट करून घेवन मागया. ह्या तर आमी रिपीट करया. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशिर्वाद देव आनी तुका सांभाळूं. सर्वेस्वर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर फंको आनी तुजी दया करूं. सर्वेस्वर आपले मुखामळ तुका दाखोव आनी तुका शांती दिवं. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशिर्वाद देव आनी तुका सांभाळूं. सर्वेस्वर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर फंको आनी तुजी दया करूं. सर्वेस्वर आपले मुखामळ तुका दाखोव आनी तुका शांती दिवं. नंबर 6 24 to 26 सर्वेस्वर तुका आशिर्वाद देव आनी तुका सांभाळूं. सर्वेस्वर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुजेर फंको आनी तुजी दया करूं. सर्वेस्वर आपले मुखामळ तुका दाखोव आनी तुका शांती दिवं. नमान एक रुपयान भरले मी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फॉर जग चेंजेस बघेन मरिया देवाची महिमा पापियां खातीर विनंती करात आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या दुसऱ्या कडे आम्ही प्रत्येक रीतीने मागया. सिव्हिल आयडी इश्यूज ऍड्रेसचे प्रॉब्लेम रिन्युअलचे प्रॉब्लेम मिनिस्ट्री अप्रुव्हलाक वेट करण्यासाठी ऍप्लिकेशन रिजेक्ट झाल्या
विजा ऍप्लिकेशन कोणी विजा काढूंक चिंता विजाचे ऍप्लिकेशन रिजेक्ट जाला. मेडिकल फिटनेस इतले तेंपार तावन एम्प्लॉयरांनी केस गेल्या, एब्सकॉन्डिंग केस गेल्या, कोणी जैलान तसात गरिबांतल्या अपराधा पासून तांकां आज शिक्षा दिल्या, डिपोर्टेशन पास केला. आज त्यांचे कुटुंब त्यांचे सांगाता रडता. समयाची बुजवण तांचे देवान येवन मागया. अरे एक कडे तान जेजू सुटका दिवन दी म्हणून मागया. थंयसर कितले उण्या कोण आसत तर ते जेजूक आमी अर्पिया. जेजूची अगणित काकूळ त्यांचं देवन दी त्याची कृपा तसो आधार त्यांच्या सांगाता रावून दी. आणि आता उत्तर आमी रिपीट करूया. Psalm 121 verse 2 सर्विस परत तावन येता मुजो आधार ताणे रचला सर्ग आणि संसार. Psalm 121 verse 2 सर्विस परत तावन येता मुजो आधार ताणे रचला सर्ग आणि संसार. Psalm 121 verse 2 सर्विस परत तावन येता मुजो आधार ताणे रचला सर्ग आणि संसार. नमन मरिये कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियांबिता तुम सदैवाने सदैव फॉर जोक्षीचे जेजू. भगवान मरिये देवाची महिमा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. त्या तिसऱ्या कडणात आमी मागया प्रत्येक रीती तर पिडेस्तां पासून आमकां कोणी आज मागोंक सांगा तांच्या पासून आमी मागया. कोणाक मागण्याची ह्या घडयेक गरज आसा. कोणी एडमीट जाल्यात, स्ट्रोक जाला, हार्ट अटॅक जाला, भलायकी बरी नासतना एडमीट जाल्या, आज रिपोर्टा वेट करनासतात, कावजेनी भिरांत आसा, त्या सगळ्यांक आमी अर्पिया. त्या आस्पत्रेन व्हेंटिलेटर आसच्या भाव भयण्या पासून मागया. जेजू मिस्त्री तूं तांची काकूळट कर. जेजू दाविदाच्या पुता तूं तांची काकूळट कर. जे कितें पिडा आसा जेजू तुका कळीत आसा. त्या पिडेतावन तांकां सुटका दी जेजू आणि नवीन जिवीत तांकां तूं दी जेजू. पूण ह्या उगडांत आज सांपडल्यात कसल्यागी कश्टांत तीं आसात. कोणी दग दितात, मारतात, लुटतात. जेजू आज त्या भुरग्यांक तुज्या पांयां तळ्यार अर्पिता. कोणी कोणाचेर अत्याचार करनाशें जेजू तूं तांचें मन परिवर्तन कर. तांचे ते दारूण काळीस फातराचे काळीस काण उडय जेजू. कोणाच्या काजारी जिवितांत फूट आयल्या, झगडे जातात, ल्हान रिजना पासून झगडे जावन डायवोर्सा म्हणसर ती वेतात. जेजू ह्या भुरग्यांक तूं फाटी फुट्टीन तुज्या हिंडा कापून हाड. मागता प्रत्येक रितीन आज भुरगीं आमची घडये घडये शीक पडतात. ह्या वेदरा लागून तांच्या कुडीक अस्कत जाता, इम्युनिटी सिस्टम तांची उणी जाल्या. ह्या भुरग्यांची तूं बिरमोत पाव जेजू. असा बार भाव भयणी वेदराच्या चेंज वरवीं ताप शेणीन खोंकलीन कश्ट जातात. कितल्या तेंपार तावन वखद केल्यारी ती खोंकली उणें जायना. जेजू तूं बिरमोत पाव. बिरमोत पाव जेजू कॅन्सर पेशंट्साची. तांच्या कुडीर कॅन्सर विस्तारून आसा. जेजू तुवें एक उतर सांगल्यार सई जेजू तांची पिडा ती गुण जाता. तुजो हात तांच्या वयर दवर जेजू आनी तांकां तूं बरें कर जेजू. आमी मागता तुजे लागीं विनांत परतून आमी तुजे लागीं मागता. साबार आमची वडिलां प्राय उत्तर प्रायक पावली वडिलां आज आश्रमांनी आसात. पिडेद्वारी ह्या उत्तर प्राय वरवीं तांची कूड अस्कत जाल्या. त्या कुडीक बोड गटाय दी जेजू. तांची सेवा करच्या ह्या एकल्यांची तूं बिरमोत पाव जेजू. तांकां सेवा करूंक गरज आसची कुडीक भलायकी मतीक समाधान तूं तांकां दी जेजू. मगळा जेजू आज विगड तिच्या पिड्यांनी वळवळतात. आर्थरायट्स, थायरॉइड प्रॉब्लेम, केस जडतात, डॅन्ड्रफ जाल्यात, दोळ्यांची दिश्ट उणें जाल्या, कान आयकनात, सायनस प्रॉब्लेम, अस्थमा आसा, स्किन एलर्जी, फूड एलर्जीज, गँग्रीन, युरिक ॲसिड,
डायबिटीज, हाय ब्लड प्रेशर कंट्रोलला कशी येणार जेजू. वक्तांग घेऊन तकून गेल्या जेजू. तांची तू बिरमत पाव. पाठ दूख, पेंकाड दूख, कुडीन विंगड जाग्यांनी दुखी आसात. प्रत्येक मागता जेजू. जेम्स मुल्या भाव पासून ताच्या कुडींत आसली ती पिडा तूं गूण कर जेजू. कितें जालां, कितें रिपोर्ट येवंक आसा जेजू, तें तुका कळीत आसा. ताजे पुरो रिपोर्ट नॉर्मल येवं. ताणें परत घरा येवं. तुजी खुशी जारी कर म्हूण तुजे लागीं आमी परतून मागता. आनी आतां उतर आमी रिपीट करया. जेरेमाया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें, कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमाया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें, कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमाया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो कर आनी हांव बरो जातलो. म्हजें तारण कर आनी म्हाका तारण मेळटलें, कित्याक हांव तुजी स्तुती करता. नमान मरिये कृपेन मरले, समी तुजे संगता, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुजे कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाची महिमा पापियां खातीर विनंती करात आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. ह्या कणांत आमी प्रत्येक रितीन मागया. आमच्या पवित्र सभे पासून, भगवान पापसिंपा पासून, सर कार्दिनल्सां पासून, बिशपां पासून, धार्मीक भाव भयण्यां पासून, हर एक लायकां पासून, जेजूची शुभ वार्ता प्रगट करच्या हर एक आमच्या भावंडा पासून मागया. प्रत्येक रितीन तांचे समयाचो आशिर्वाद देवन येवं दी. तांचे मिसां वावरान तांकां कसलेच कश्ट येनाय. जे तांणी त्यागान करचे मिसां वावर सुफळ जावं दी. कसल्याच ताळण्यात तांणी सांपड नशें. जेजू तांकां राखून उर जेजू. मागया प्रत्येक रितीन आमच्या राष्ट्रांच्या फुडाऱ्यां पासून, राजकारभाऱ्यां पासून, मिनिस्टरां पासून, हर एक गव्हर्नमेंट ऑफिसर काम करता हर एक ऑफिसर्सां पासून, ह्या कंट्रीचे बरेपणच्या हर एकल्या पासून आमी मागया. आमी जंयसर काम करता थंयसर जेजूची कृपा देवन येवं दी. चड आनी चड उत्पन्न जावं दी. चड आनी चड बळवंत जावं ती कंट्री उपसून येवं दी. थंयसर फुडारी उपसून, बरे फुडारी उपसून येवं दी म्हूण मागया. आनी करचे हर एक रुल्स, हर एक रेग्युलेशन्स लोकांच्या हिता पासून जारी जावं दीत म्हूण मागया. प्रत्येक रितीन मागया आमी पोलीस सिब्बंदी पासून, सोल्जरां पासून, ह्या कंट्रीची जागरण करच्या हर एक त्या ऑफिसर्सां पासून आमी मागया. मागया आमी त्या समेस्त भाव भयण्यां पासून जी कोण आज देवाच्या राजवतान पयस गेल्या, मिसाक वसनात, कातोलीक धर्माक हेट करतात, तांच्या पासून आमी मागया. याजकां विरोध उलयतात तांच्या पासून आमी मागया. तांचे मन परिवर्तन जावं दी. देवाचो जेजूचो दयेचो आनी कृपेचो आत्मा तांचेर देवन येवं दी आनी तांकां जाणवायेन भरून दी म्हूण मागया. आनी आतां उत्तर आमी रिपीट करया. जेरेमाया 1:10 हुमटूंक आनी मोडूंक, नाश करूंक आनी विबाडूंक, नव्यान बांदूंक आनी रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आनी राज्यांचेर आज हांव अधिकार दिता. जेरेमाया 1:10 हुमटूंक आनी मोडूंक, नाश करूंक आनी विबाडूंक, नव्यान बांदूंक आनी रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आनी राज्यांचेर आज हांव अधिकार दिता. जेरेमाया 1:10 हुमटूंक आनी मोडूंक, नाश करूंक आनी विबाडूंक, नव्यान बांदूंक आनी रोवूंक सगळ्या राष्ट्रांचेर आनी राज्यांचेर आज हांव अधिकार दिता.
नामान मरिये कृपेन भरले तुम्ही तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ जगू शिकेल तुझं. भगवान मरिया देवाची महिमा पापियां खाते विनंती करत आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. या आखरीच्या कणात आम्ही साध्य झाल्या दिंबियर पडूया आमच्या हात आम्ही वैर उभारूया. सर्वेश्वर आमचो देव तो आमच्या मध्ये असा. आमच्या हरी एका कष्टाने अनवारांनी विघ्नांनी आमकां राखून व्हरता. ते आमच्या सम्याक आमी आतां उलव मारया. आमच्या कसगी गरज ताका आमी अर्पिया. जे कितें कोणा पासत आमकां मागोंक आसा ते ह्या घडी आमी आमच्या मती उडासाक हाडया. ह्या लायनीर साबार भाव भयणी आसात जें उतर ती आयकतात ते नियाळतात. ह्या सर भुरग्यां पासत आमी मागया. प्रत्येक रितीन जेजू तांकां हर एका कश्टान तावन हर एका बंदकडे तावन सुटका दिवन मागया आमी आमच्या युवासना पासत सर भुरग्यां पासत आनी खोट्या वाटेक वचनाशें खोटी इश्टाघात करिनाशें जे खंयचे ती शिकप जोडटा त्या शिकपान तांणी जैत जोडोन मुखार तांणी बरें फुडारी जावन वावर करूं. जेजू तांकां जाणवायेन बुदवंतकायेन वाडोवन दी म्हणून मागया. सिरिल फर्नांडीस भावाच्या अस्तमात जेजू ताका सुटका दिवन मागया. जुलियाना मस्कारेनस तिच्या सर गरजां पासत आमी मागया. लिना जॅकब तिच्या सर गरजां पासत तशें सेल्डन म्हणल्या भावाच्या बऱ्या भविश्या पासत. तिच्या सर जुलियाना मस्कारेनस तिच्या सर कुटुंबा पासत कुटुंबाच्या हर एकल्या संद्या पासत पवित्रत्म्याची सावळी तांच्या कुटुंबांत रास करून दी. तिच्या दुवेच्या कुटुंबा पासत आनी तिचे कुटुंब पवित्रत्म्याच्या सत्तेन वागोवन मागया. मरिया लोबो तिच्या सर गरजां पासत. लिली फुर्तादो तिच्या सर गरजां पासत. मॅक्सी पिरेरा तिच्या सर गरजां पासत. प्रत्येक रितीन तिची आवय आज तिचो बर्थडे सेलिब्रेट करते आसा 92 वर्सांची. जेजू जिविताची देणे दिल्ल्या तुका जिण्याच्या दातारा अवतर प्रायतून तिचो आदार खांबो जावन तिका भलायकेन दवर जेजू. अशें साबार आमचे भाव भयणी जी कोण आज बर्थडे सेलिब्रेट करतात जेजू ह्या तांच्या जिविताच्या देण्या पासून तुका ती अर्गां दिता आसतना तांच्या मुखल्यांची वीत नंदन कर. मुखल्यांची वितांत ज्यांनी जे कितें करूंक आसा तें तांकां तुज्या पवित्रत्म्याद्वारे कळय आनी उगडापाक हाड म्हूण तुजे लागीं मागता. ॲलन आनी मेर्डीत भुरग्यांच्या देण्या पासत ती मागता आसात. साबार भाव भयणी जी कोण भुरग्यांच्या देण्या पासत मागता तांच्या पासत आमी मागया. घडी तांचो गर्भ जेजू आपणून दी जें कितें उणेपण आसा ते सकडी जेजूच्या पवित्र नांवान जेजूच्या कुर्सा म्हणा तसून पडोवन दी आनी दैवीक सकत अनुभव करून दी. मेलविन ह्या भाव पासत मागया. ताचे नवे घराचे काम कन्स्ट्रक्शनाचे काम सुरू आसा. ह्या घराचेर जेजूच्या आशिर्वादान देंवन असं 5 जाण आमकां मागोंक सांगतात. तांचे नवेचे घर बांदपाचे कन्स्ट्रक्शनाचे काम अर्द्या थोड्यांचे रावला. नाना रितीच्या रिझना पासत फायनान्शियल इश्यूजा पासत आज मागया आमी तांच्या पासत. प्रत्येक रितीन जे कितें तांकां गरज आसा ते तांकां लाभ दिवं मागया आमी. प्रत्येक रितीन जी कोण कामाच्या सदनेर आसात त्या सर भाव भयण्या पासत बेगीनच तांकां बरें काम मेळोन तांच्या जिवितांत कुटुंब जिवितांत आनी मुखार सुनोवंक जाय अशी कृपा तांकां मेळोवन दी म्हणून मागया आमी. प्रत्येक रितीन आज कोणाचें सेलिब्रेशन आसा जावं पुरो काजार रोस
या इतर फंक्शन्स त्या कुटुंबांनी बरें सेलिब्रेशन आसा तांचे पासत आमी मागया. सेलिब्रेशनान कसलीच अडखळ नाशे. हर एका संगतीतावन जेजू तांकां राखून उरूं दी. मागीर आमी आमच्या कंट्री पासत समाधान आमच्या कंट्रीन रास करून दी म्हणून. मागीर आमी प्रत्येक रितीन जे कोणाक आमी मागोवंक वता विसरला तांचे पासून जेजू कळीत आसा आमच्यो गरजो ते सगळी जेजूच्या पांया मुखार उबारया. ह्या लायनीचे हर एका भाव भयणां जेजू आशिर्वादांनी भरून दी म्हणून मागया. अरुण, वास, डेरिल, जेनिशा, जिशेल, जेम्स, सिंड्रेला, जेसी, ज्युलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लारिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योती, लीना डिसोजा, लीना, मेलविन, शेरल, सोनल, तेरेजा, मार्गरेट डिसोजा, हेनरी, मिलबॉर्न, रिस्टन, मारिया, मेरी डिसोजा, नॅन्सी डेसा, नॅन्सी लोबो, प्रदीप मिनिजस, प्रतिष्ठा, सविता तावरो, स्टीफन फर्नांडिस आणि कुटुंब, सिल्विया पिंटो, ॲरन, ऑस्टिन, सॅन्सिया, रीना, अरुण, तेरेजा, काश्मीरी, ट्रिवोर. मागीर प्रत्येक रितीन ॲलिस म्हणल्या बहिणी पासत तिच्या बऱ्या भलायकी पासत, विकी म्हणल्या भावा पासत ताका बरें काम बेगीनच लाभोवन दी म्हणून. विल्सन डिसोजा ह्या भावा पासत मागया. बेगीनच ताची ताका बरी भलायकी मेळोवन दी. आनी एका पिडेतावन जेजू ताका राखोवन उरूं दी. मागीर आमी आज जैनसर कळमीत नासतना पावस येता त्या पावसांत जेजू सगळ्यांक राखून उरूं दी. हे सगळी गरजो आमी जेजूच्या कुसा म्हणाक घालया आनी हे आता उतर आमी रिपीट करया. जफानिया 3:17 सर्वेस्पर तुजो देव तुजे मोदें आसा जैत दितलो जुजारीतो. जफानिया 3:17 सर्वेस्पर तुजो देव तुजे मोदें आसा जैत दितलो जुजारीतो. जफानिया 3:17 सर्वेस्पर तुजो देव तुजे मोदें आसा जैत दितलो जुजारीतो. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जगशीचे जेजू मेरे बरोबर आता आणि आमच्या मरणाच्या कडे आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्रात्म्याक जसं आधी तसं आणि सदा सर्वदा आमेन. हालेलुया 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 हालेलुया. तुझो मोग तुझो एकवट तुझी दया मया हांगासर आसलेल्या हे उतर ऐकून हर एकल्यांचेर तू शनै जेजू आमी स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. असे सगळे दिसाचे योजन तुझ्या पांयामुळे आमी अर्पितां जेजू. ते तुझ्या मोगान ते कितें आमच्या जिवितांत गरजेचें जाल्यार तुझ्या मोगान आमचे ते जारी जावन दी म्हणून आमी मागता. हालेलुया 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 जेजू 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 महिमाय आमची माय आमची पात्रण साहेबनी आमचे सर गरजो तुझ्याकडे आम्ही उभारता माय. हे सगळी तुझ्या पुता जेजूकडे मागून आमकां तूं धाड म्हणून तुजे लागीं आमी विनंती करता. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळच्या कुशीचे जेजू आता आणि आमच्या मरणाच्या कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव सदैव फळ योगशीचे जेजू खातीर नदी कर आता आणि आमच्या मरणाच्या कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरले समी तुजे सांगाता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ योगशीचे जेजू महिमा बाप्पाक आणि पुता आणि पवित्रात्म्याक प्रेज द लॉर्ड. थँक यू जीसस. समेस्तांक आज आशीर्वादान भरलो दिसा मागता.
God bless you. Praise the Lord. God bless Thank you. you.